आज हाँ बाबा। ये लड़की बहुत भाग्यशाली है। इस लड़की का जहाँ भी शादी होगा इसका तो पति अजर अमर मिलेगी, तो सदा सुहागन बनकर रहेगी। नारायण महाराज। हाँ बाबा। एगो रेखा तो बड़ी खराब बा। का बा? बड़ी खराब बा। अरे सब पूछा ठीक एगो बड़ा बड़ बुझाता। अरे सब पूछा ठीक है एगो बड़ा बड़ बुझाता। ई बात माता पार्वती जी सुन लेली, कहली जे ओ